अउ गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करव, संस्कार ल बनाव ओ लइका के। कथा भागवत श्रवण कर, भगवान के बाल रूप के दर्शन करव। कइसे? अउ दर्शन करबे, तब ओ चरित्र चित्रण होथे, ओ लइका राम असन बनही, कृष्ण असन बनही, है नी? सीता असन, राधा बरोबर कन्या बनही। ए, त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा वथा नइ सुने, वह टीवी देखे ल जाथे। आ, बच्चा, हाँ, ओला देख, तोरो टूरा ढीसही उसने। त तो लइका मन कई झन संस्कार से विहीन हो जात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता पिता ल पहिली संस्कारी बननी पड़ही। हम मन संस्कारवान नइ रहिबो, त लइका कइसे रही? जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमीच मन बने नइ अन त लइका कहाँ के बने होही? तो संस्कार ल बनाए बर हमन ल संस्कारवान होना पड़ही, अउ माता पिता संस्कारवान रबे, तब लइका संस्कारी होही रे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।